أعوذ بالله من الشيطان الرجيم. بسم الله الرحمن الرحيم. ولقد أرسلنا إلى أمم من قبلك فأخذناهم بالبأساء والضراء لعلهم يتضرعون فلولا إذ جاءهم بأسنا تضرعوا ولكن قست قلوبهم وزين لهم الشيطان ما كانوا يعملون فلما نسوا ما ذكروا به فتحنا عليهم أبواب كل شيء حتى إذا فرحوا بما أوتوا أخذناهم بغتة فإذا هم مبلسون فقطع دابر القوم الذين ظلموا والحمد لله رب العالمين. قل أرأيتم إن أخذ الله سمعكم وأبصاركم وختم على قلوبكم من إله غير الله يأتيكم به انظر كيف نصرف الآيات ثم هم يصدفون. قل أرأيتكم إن أتاكم عذاب الله بغتة أو جهرة هل يهلك إلا القوم الظالمون وما نرسل المرسلين إلا مبشرين ومنذرين فمن آمن وأصلح فلا خوف عليهم ولا هم يحزنون والذين كذبوا بآياتنا يمسهم العذاب بما كانوا يفسقون. قل لا أقول لكم عندي خزائن الله ولا أعلم الغيب ولا أقول لكم إني ملك إن أتبع إلا ما يوحى إلي قل هل يستوي الأعمى والبصير أفلا تتفكرون. صدق الله العظيم. البتہ कीक मोकिलियो से असां उम्मतुनि जे तरफ़ तोखां पहिरियों पोइ पकड़ियो से असां इन्हनि खे सख़्तीअ सां ऐं मुसीबत ऐं तकलीफ़ सां मन न मनी इहे आजिज़ी कनि पोइ छाजे लाइ न जंहिं वक़्तु आयो इन्हनि वटि असांजो अज़ाब आजिज़ी कयूं पर कटिजी वियूं आहिनि दिलियूं इन्हनि जूं ऐं सींगारियो आहे इन्हनि जे लाइ शैतान उहो जेके अमल कंदा हुया पोइ जॾहिं विसारियूं उन शइ खे जो नसीहत कया विया आहिनि असां त खोलियासीं असां इन्हनि ते हर शइ जा दरवाज़ा एतिरे ताईं जॾहिं फूंडजी पिया ख़ुशि थिया उन शइ जे करे जो ॾिना विया पकड़ियोसीं असां इन्हनि खे अचानक पोइ इहे नाउमीद थींदड़ आहिनि पोइ कटी वई पाड़ अहिड़ी क़ौम जी जिन ज़ुल्म कयो ऐं सभु तारीफ़ूं आहिनि अलाह जे लाइ जेको रब आहे जहाननि में चओ ख़बर ॾियो तव्हां जेकॾहिं वठी अलाह ताला तव्हांजे कननि खे तव्हांजे ॿुधण जे ताक़त खे ऐं तव्हांजे अखियुनि खे तव्हांजे ॾिसण जे ताक़त खे ऐं मुहर हणे तव्हांजे दिलनि ते केरु आहे महबूद सवाइ अलाह जे जेको आणे तव्हां वटि इन खे ॾिस तूं कीअं था फेरायूं असां आयतुनि खे पोइ इहे फिरनि था चओ ख़बर ॾियो तव्हां जेकॾहिं अचे तव्हां वटि अलाह जो अज़ाब अचानक या ज़ाहिर ज़हूर न हलाक कई वेंदी मगर ज़ालिम क़ौम ऐं न मोकिलींदा आहियूं असां या नथा मोकिलियूं असां कंहिं बि रसूल खे मगर ख़ुशख़बरी ॾींदड़ हूंदा आहिनि ऐं ॾिजारींदड़ हूंदा आहिनि पोइ जंहिं ईमान आंदो ऐं इस्लाह कई ऐं ठीकु कई पंहिंजो पाण खे पोइ नाहे ख़ौफ़ इन्हनि ते न की ॾुख वारा थींदा
जिन माण्हुनि कूड़ो कयो असांजे आयतुनि खे, पोइ चवंदो इन्हनि खे अज़ाब उन जे करे जो फिस्क कंदा हुआ, गुनाह कंदा हुआ। चओ त नथो चवां मां तव्हांजे लाइ त मूं वटि अलाह जा ख़ज़ाना आहिनि, ऐं नथो ॼाणा मां ॿुझ, ऐं नथो चवां मां तव्हांजे लाइ त बेशक मां मलाइक आहियां, नथो ताबेदारी कयां मां मगर जेको वही कयो थो वञे मुंहिंजे तरफ़। चओ छा बराबरि थिए थो अंधो ऐं सॼो? छा को नथा सोच वीचार कयो तव्हां? सूरतुल अनआम जो 4 रुकू, 7 सिपारे जो 10 रुकू, आयत नंबर 41 खां आयत नंबर 50 ताईं मुकम्मल रुकू तिलावत कयोसीं, उन जो लफ़्ज़ी तर्जुमो पढ़ियोसीं ऐं इन्हनि आयात जो तफ़सीर मारिफुल क़ुरान जुल्द नंबर 3 सफ़ो नंबर 319 खां नकुल कजे थो। पहिरीं आयत में अल्लाह ताला फरमायो, तोखां पहिरियों उम्मतुनि ॾे असां रसूल मोकिलियासीं, पोइ जॾहिं उन्हनि अल्लाह जे रसूलनि जी नाफ़रमानी कई, न मञियो, त उन्हनि खे असां ॿिनि तरह जो इम्तिहान वरितोसीं। पहिरियों कुझु सख़्ती ऐं तकलीफ़ उन्हनि ते विझी करे, तकलीफ़ ऐं मुसीबतुनि खां घबराए करे मन न मन अल्लाह ताला जे तरफ़ मुतवजह थियनि, पर उहे इन इम्तिहान में फेल थिया, अल्लाह जे तरफ़ मुतवजह न थिया। जीअं असां वटि ताज़ो दुनिया जा हालात ॾिठासीं, मुख़्तलिफ़ इम्तिहानात आया, पर उन में बि माण्हू रुजू इल अल्लाह कोन कयो, त को अल्लाह जे दर ते अचनि, का तिलावत कनि, का इस्तिग़फ़ार कनि, को सदका ख़ैरात कनि, इहो कोन थियो। अॻियुनि क़ौमुनि खे बि अल्लाह ताला ईअं अहिड़ियूं सख़्तियूं तकलीफ़ूं मुसीबतूं ॾेई मन न मन अल्लाह जे तरफ़ मुतवजह थियनि, पर अॻियूं क़ौमूं बि नाकाम थियूं, फेल थियूं। ऐं ॿिए तरह सां अल्लाह ताला उन्हनि जो इम्तिहान हिन तरह सां वरितो जो दुनियावी ऐश ऐं राहत जा दरवाज़ा खोले छॾियईं, दुनिया जो हर ज़िंदगी जो साज़ो सामान उन्हनि खे ॾेई छॾियईं, त मन न मन पंहिंजे रब जूं नेमतूं सुञाणे करे अल्लाह जे तरफ़ मुतवजह थियनि, अल्लाह जी शुक्र अदा कनि, पर इन अल्लाह जे नेमतुनि खे विसारे छॾियऊं, अल्लाह ताला जे तरफ़ मुतवजह न थिया। माना ॿिन्ही हालतुनि में माण्हुनि जी तबीयत फितरत इहा रही जो अज़ाब ऐं मुसीबत में बि अल्लाह जे तरफ़ मुतवजह न थिया, ख़ुशि ऐशी ऐं दुनिया जे हर तरह जे साज़ो सामान में भी अल्लाह जे तरफ़ मुतवजह न थिया। अल्लाह ताला फरमायो जॾहिं इन्हनि इम्तिहाननि में नाकाम रहा, पोइ इन्हनि जी हुज्जत, इन्हनि जो दलील पूरे करण जे लाइ अल्लाह ताला इन्हनि खे ॿई तरह जा इम्तिहान वरिता, सख़्तियुनि सां बि ऐं आसानियुनि सां बि, पर ॿिन्ही में नाकाम विया। पोइ अल्लाह ताला उन्हनि खे अचानक पकड़ियो। गुज़िरियल उम्मतुनि खे अल्लाह ताला कॾहिं आसमान, कॾहिं ज़मीन, कॾहिं ॿिए तरह जो अज़ाब मोकिले। कंहिं क़ौम खे अल्लाह ताला पाणी जे अज़ाब सां, कंहिं क़ौम खे हवा जे अज़ाब सां। नूह अलैहिस्सलाम जी पूरी क़ौम खे अल्लाह ताला तूफ़ान सां अहिड़ो पाणी जो हुयो जो जबलनि जे चोटियुनि ताईं वञी उहो पहुतो। क़ौम आद ते हवा जो सख़्तु अज़ाब आयो, तूफ़ान 8 ॾींहं ताईं मुसलसल रहियो, जंहिंमें कोई बि माण्हू न बचो। क़ौम समूद हिकु ख़ौफ़नाक आवाज़ जे ज़रिए सां तबाह कई वई। क़ौम लूत अलैहिस्सलाम जी पूरे बस्ती खे अल्लाह ताला ऊंधो करे ऐं तबाह कयो। अॼु ताईं उर्दुन जे इलाइक़े में हिकु अजीब क़िस्म जे पाणी जी सूरत मौजूदु आहे, जंहिंमें कोई बि जानवर, ॾेडर, मच्छी वग़ैरह ज़िंदा न रही सघंदो आहे। इन जे करे उनखे बहर मय्यत जे नाले सां चयो वेंदो आहे ऐं बहर लूत जे नाले सां बि चइबो आहे। उन पाणी में न मच्छी ज़िंदा रही सघंदी आहे, न ॾेडर, न जानवर। इहो जेके पाणी वारियूं शयूं आहिनि, जीत जणा आहिनि, इहे शयूं उन में ज़िंदा न रही सघंदियूं आहिनि। इन खे चइबो आहे बहर लूत या बहर मय्यत। उन में का बि शइ ज़िंदा न रही सघंदी आहे, छो त इहा उन अल्लाह ताला उन इलाइक़े में उन क़ौम ते अज़ाब ॾिनो हो। पोइ अल्लाह ताला फरमाए इहो इन्हनि खे अज़ाब हिन लाइ चखायूं था, इहो अञा नंढो अज़ाब आहे, त मन न मन वॾे अज़ाब खां पहिरियों मोटनि, रुजू कनि, अल्लाह जे तरफ़ मोटी अचनि ऐं पंहिंजी ज़िंदगी में सुधारो आणनि। छो त दुनिया दारुल अमल आहे, दारुल जज़ा न आहे। दारुल जज़ा आहे आख़िरत, हक़ीक़त में उते ई आहे। बाक़ी दुनिया में
बाज़ आरिफ़ीन बुज़ुर्गनि अल्लाह वारनि इहे फ़रमायो आहे त दुनिया जूं जेतिरियूं बि लज़तूं ऐं राहतूं आहिनि उहे बि सभु नमूनो आहिनि जन्नत जे राहतुनि जो, ताकी माण्हू उन्हनि जे तरफ़ शौक़ ऐं रग़बत पैदा थिए ऐं जेतिरियूं तकलीफ़ूं परेशानियूं रंज ऐं ग़म हिन दुनिया में आहिनि उहे सभु जा सभु नमूना आहिनि अज़ाब आख़िरत जा, ताकी इन्हनि खे ॾिसी करे इंसानु पंहिंजो पाण खे जहन्नम जे अज़ाब खां बचाइण जी कोशिशि करे। हे नमूनो आहे अल्लाह ताला एग्ज़ाम्पल जे तौर ते जेके राहतूं आहिनि उन्हनि खे ॾिसी करे दुनिया जे राहतुनि खे ॾिसी करे माण्हू जन्नत जे शौक़ में ऐं दुनिया जे इन्हनि मुश्किलात मुसीबतुनि तकलीफ़ खां ॾिसी करे माण्हू जहन्नम खां बचण जी कोशिशि करे। अल्लाह ताला फरमाए इहे सभु शयूं हिन जे लाइ लअल्लहुम यतज़र्रऊन, मन न मन आजिज़ी कनि, मन न मन मुंहिंजे तरफ़ झुकी अचनि। पर जेकॾहिं इहे इन मसाइब तकलीफ़ुनि जे बावजूदि न झुकिया आजिज़ी न कयूं पोइ अल्लाह सीं फरमायो फ़तहना अलैहिम अबवाब कुल्लि शैइन, पोइ हर शइ जा दरवाज़ा इन्हनि ते खोले छॾींदा आहियूं, हर ऐश इशरत जो सामान इन्हनि खे ॾेई छॾींदा आहियूं। इन जे लाइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं तव्हां ॾिसो कंहिं माण्हू ते नेमत ऐं दौलत वसे थी पई हालांकि उहो पंहिंजे गुनाहनि ऐं नाफ़रमानियुनि में आहे त सम्झो त उन जे लाइ अल्लाह ताला इस्तिदराज कयो आहे, यानी उनखे ऐश ऐं इशरत उनखे सख़्तु अज़ाब में पकड़ण जे करे हिकिड़ी निशानी आहे। हिकिड़ो माण्हू गुनाहनि में मुब्तला आहे बावजूद इन गुनाहनि जे अल्लाह उनखे जाम थो अता फरमाए ऐश इशरत माल दौलत, पोइ इहे इन खे अल्लाह ताला ढर ॾिनी आहे आहिस्ता आहिस्ता जीअं नाफ़रमानियुनि में हलंदो वञे ताकी सुभाणे इन जी हुजत क़ाइमु न थी सघे ऐं अचानक उनखे अल्लाह ताला अज़ाब सां पकड़ींदो आहे। पोइ माण्हू वरी असां फ़ैसिलो कंदा आहियूं, माण्हू बदमाशी में बि हूंदो आहे, पैसो जाम हूंदो अथसि, पोइ असां हिकिड़ी फ़तवा हणी छॾींदा आहियूं रब राज़ी अथसि। रब जी रज़ा पैसे ऐं दौलत सां न आहे, रब जी रज़ा ईमान इस्लाम तक़वा परहेज़गारी अमाल सालिहा सां आहे, त इहो अल्लाह ताला कॾहिं कॾहिं ईअं कंदो आहे। ऐं ॿिए तफ़सीर इब्न जरीर बरिवायत उबादा इब्न सामित नकुल कई आहे त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो जॾहिं अल्लाह ताला कंहिं क़ौम खे बाक़ी रखणु ऐं वधाइणु घुरंदो आहे त ॿ वस्फ़ूं उन में पैदा कंदो आहे। हिकु वस्फ़ त हर कम में उन्हनि में एतिदाल ऐं दरमियानगी हूंदी आहे, हर कम में विच थराई, न सफ़ा अॻिते वधी वञनि न सफ़ा हेठि लही अचनि, ईअं न, हर कम में उन्हनि में एतिदाल ऐं दरमियान रवी हूंदी आहे। ॿी सिफ़त हूंदी आहे इफ़त ऐं इस्मत, यानी पाक दामनी वारी ज़िंदगी, पर ख़िलाफ़ हक़ शयुनि जे इस्तेमाल खां परहेज़। जॾहिं अल्लाह ताला कंहिं क़ौम खे हलाक ऐं बर्बाद करणु चाहींदो आहे त उन्हनि ते ख़यानत जा दरवाज़ा खोले छॾींदो आहे। ख़यानत माना इहा करप्शन, ख़यानत माना लुट मार, ख़यानत माना फुर लुट, इहा ख़यानत आहे सभु हर तरह जी। जंहिं क़ौम जी तबाही अल्लाह वटि मुक़दर हूंदी आहे उहो क़ौम ख़यानत में मुब्तला थी वेंदी आहे ऐं पंहिंजे ख़यानतुनि बदअमलियुनि जे करे बावजूद इन जे दुनिया में कामयाबु नज़र ईंदा आहिनि, हालांकि इहा कामयाबी न आहे, इहा अल्लाह ताला जी ढर हूंदी आहे। आख़िरी आयत में अल्लाह ताला फरमायो जॾहिं अल्लाह ताला जो अज़ाब आम ईंदो आहे त ज़ालिमनि जा नसल ख़तमु थी वेंदा आहिनि। उन जे आख़िर में अल्लाह सी फरमाए अल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन, सभु तारीफ़ूं अल्लाह जूं आहिनि जेको रब आहे जहाननि जो। इन तरफ़ इशारो आहे त मुजरिमनि ऐं ज़ालिमनि ते जॾहिं कोई अज़ाब ऐं मुसीबत ईंदी आहे त पूरे जहान जे लाइ हिकिड़ी नेमत हूंदी आहे। मुजरिम खे सज़ा मिले, मुजरिम खे पकड़ थिए, इहो अल्लाह ताला जी हिकिड़ी नेमत हूंदी आहे जो ॾोहारियुनि ते पकड़ थिए, रोकथाम थींदी आहे। उन खां बाद में अल्लाह ताला मुशरिकीन जा 3 सवाल ऐं उन्हनि जा जवाब ज़िक्र फरमाया आहिनि त उन्हनि नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां सवाल कया हा, पोइ उन जा जवाब अल्लाह ताला कलाम मुक़द्दस में नाज़िल फरमाया। 3 मुतालबा कया आहिनि। पहिरियों नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे चयूं जेकर तूं वाक़ई अल्लाह जो रसूल आहीं त पोइ बज़रिए मोजिज़े जे असांजे लाइ सॼी दुनिया जा ख़ज़ाना गॾु करे छॾ। ॿियो इहो मुतालबो कयूं जेकर तूं वाक़ई सचो रसूल आहीं त असांजे मुस्तक़बिल में पेश अचण वारा तमामु मुफ़ीद ऐं मुज़िर हालात ऐं वाक़ियात ॿुधा ताकी असां मुफ़ीद शयुनि जे हासिल करण ऐं नुक़सानदेह सूरतुनि खां बचण जो इंतज़ाम कयूं। 4 मुतालबो इहो कयूं त असांजे सम्झ में नथो अचे त असांजी क़ौम जो हिकिड़ो इंसानु जेको असां वांगुरु माउ पीउ मां पैदा थियो आहे ऐं उन में सभु बशरी सिफ़ात खाइणु पीअणु बाज़ारनि में घुमणु वग़ैरह
असां वांगुरु आहे तो हो अलाह जो रसूल कीअं थो थी सघे? कोई फ़रिश्तो हुजे हा जंहिंजी तख़लीक़ ऐं औसाफ़ असां सभ खां अलॻि हुजनि हा, त उन्हनि जे जवाब में अलाह ताला हे 3 जवाब अता फ़रमाया। क़ुल ला अक़ूलु लकुम इंदी ख़ज़ाइनुल्लाह, चइनि त मूं वटि अलाह जा ख़ज़ाना कोन्हनि के। इहो जवाब अलाह ताला इरशाद फ़रमायो त चइनि त अल्लाह जे हर शइ जा ख़ज़ाना मुंहिंजे हथ में हुजनि, यानी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हथ में। जीअं अल्लाह पंहिंजे ख़ज़ाननि जो हर वक़्तु हर जॻह ते कुन फ़यकून जे हुकुम सां मालिक आहे, मां मालिक न आहियां। 2 नंबर ते अल्लाह ताला फ़रमायो इन्हनि खे इहो जवाबु ॾे वला आलमुल ग़ैब, मां कुझु खे नथो ॼाणां। कुझु खे ॼाणण वारी ज़ात, हर जॻह ते हर जाइ ते हाज़िर नाज़िर ॼाणण वारी ज़ात, जेका इंसान जे अञा इरादनि में दिलि में आहे, तहत सरा हुजे या 7 आसमाननि खां मथे हुजे, कुझु खे ॼाणण वारी ज़ात अलाह जी आहे। अलाह जे कुझु खे कोई बि ॼाणण वारो कोन्हे। ऐं 3 नंबर ते अलाह ताला जवाब हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फ़रमायो थी इहो ॾियनि वला अक़ूलु लकुम इन्नी मलक, ऐं इन्हनि खे इहो बि चओ त मां मलाइक कोन आहियां, मां इंसान आहियां। इन अत्तबिउ इल्ला मा यूहा इलैय, बाक़ी मां जेको मूंॾे अलाह ताला जे तरफ़ां वही थींदो आहे उन जी ताबेदारी कंदो आहियां। अलाह ताला मूंखे जेको अता फ़रमाईंदो आहे, जेको हुकुम कंदो आहे, मां उन जी ताबेदारी कंदो आहियां। आख़िरी आयत में अल्लाह ताला हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे फ़रमायो इन्हनि जवाबनि खां बाद वअनज़िर बिल्लज़ीन यख़ाफ़ून अन युहशरू इला रब्बिहिम, त क़यामत जे मुतलिक़ 3 तरह जा माण्हू आहिनि। हिकिड़ा उहे जेके यकीनी तौर ते उन जो अक़ीदा रखनि था त क़यामत थियणी आहे। ॿिया उहे जेके मुतरदद आहिनि, हैरान परेशान आहिनि, शक में आहिनि, डाउट में आहिनि, उन्हनि खे त अलाए क़यामत थींदी या अलाए न थींदी। 3 उहे आहिनि जेके बिल्कुलु मुनकिर आहिनि, मञण जे लाइ तयार ई न आहिनि, चवनि था छाजी क़यामत थींदी। तबलीग ऐं इंज़ार जो हुकुम अंबिया अलैहिस्सलातु वस्सलाम खे अगरि इन्हनि 3 तबक़नि जे लाइ आम आहे, जीअं जो इलाही सारे इरशादात क़ुरानी में वाज़े आहे, पर पहिरियों 2 तबक़नि में चूंकि असर क़बूल करण जी तवक़ो ज़्यादा आहे, इन जे लाइ ख़ासि तौर ते उन्हनि जे तरफ़ तवजो करण जी हिदायत कई वई। वअनज़िर बिल्लज़ीन यख़ाफ़ून अन युहशरू इला रब्बिहिम, उन्हनि माण्हुनि खे क़यामत खां डिॼार जिन माण्हुनि जो ख़्यालु इहो आहे त पंहिंजे रब जे आॾो उथिणो आहे, इन्हनि खे बीहणो आहे, मैदान महशर क़ाइमु थियणो आहे। हेसि ताणी रुकू पूरो थियो। इंशा अल्लाह ताला ज़िंदगी रही ईंदड़ रुकू वरी सुभाणे तिलावत कंदासीं। रब्बना आतिना फ़िद दुनिया हसनतन व फ़िल आख़िरति हसनतन व क़िना अज़ाबन्नार। सल्लल्लाहु तआला अला ख़ैरि ख़ल्क़िही मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह।